जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म 100 प्रतिशत वैक्सीनेशन, 1.96 करोड़ लोगन ला लग चुके हे वैक्सीन। टीका लगवाए म महिला मन के संख्या ज्यादा। दिल्ली म आज ले शुरू होइस कक्षा नर्सरी ले 8वीं तक के स्कूल। आईपीएल म दिखही छत्तीसगढ़ के शशांक सिंह के जलवा, सनराइज हैदराबाद ह 20 लाख रुपए म खरीदिस। उत्तर प्रदेश म दूसरा चरण बर मतदान चुनाव जारी, रामपुर म केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नकवी ह डालिस वोट। गोवा के सीएम प्रमोद सावंत के दावा, बीजेपी जीतही 22 ले अधिक सीट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पंजाब के जालंधर म आज चुनावी रैली करही, प्रदेश म 20 फरवरी के होही वोटिंग। कर्नाटक के स्कूल कॉलेजन म हिजाब पहिने के इजाजत बर हाईकोर्ट के फुल बेंच आज दोबारा करही सुनवाई। गांधी परिवार ऊपर बयान के विरोध म तेलंगाना कांग्रेस हिमंत बिस्वा शर्मा के खिलाफ 709 थानन म एफआईआर कराए जाही। आईपीएल के नीलामी खत्म, सचिन तेंदुलकर के बेटा अर्जुन ला मिलिस 30 लाख। पाकिस्तान म पुलिस के मौजूदगी म मॉब लिंचिंग, कुरान के अपमान के आरोप लगा के शख्स के करिस हत्या। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।